संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एक ठो आमनेर नदी हे। ये आमनेर नदी आज के तारीख में खैरागढ़, छुईखदान, गंडई जिला में पड़थे। ये नदी ह वो जगह से निकले हे, जेकर तीन राज्य के सीमा लगे हे। मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगढ़, तीनों राज्य के सीमा लगे वो जगह ले ये नदी ह प्रकट होथे, उद्गम होथे। ये आमनेर नदी आपके तीनों ल छूथे, लेकिन एकर मुख्य रूप से जो छत्तीसगढ़ के जमीन से ही ये ह उद्गम हे एकर। जेकर ये नदी निकलथे, ओकर एक आम के पेड़ हे, और वो आम के पेड़ के नीचे पूरा ओकर जड़ फैले हे आम के, और उही जड़ के बीच से झरना के रूप में, पझरा के रूप में निकलथे यहाँ, ओगरा के रूप में निकलथे यहाँ। हमर छत्तीसगढ़ में एक शब्द उपयोग होथे, ओगरा और पझरा। ओगरा ओला बोलथे, जे ह जैसे कोई कर बोर खनथे ना, तो बोर के पानी ऐसे निकलथे ऊपर तरफ ऐसे, है ना भाई, थोड़ा सा देखे हो, कोई कर बोर खनाथे तो पानी ऊपर ऊपर ऐसे, या कोई कर नाली, कोई गे हे, नाली पाइप गे हे, ओकर कोई फूट जथे, ओकर बाद ओकर ले जो पानी के फोर्स जो निकलथे ना, ओला बोलथे, उसने टाइप के बोलथे ओगरा। उसने टाइप के कोई कर जमीन के से ऑटोमेटिक जो पानी निकलथे ना, उही ल बोलथे ओगरा। और पझरा ओला बोलथे, जब कोई कर ले कोनो जगह के से रिसते हुए पानी निकलथे, ओला बोलथे पझरा हमर छत्तीसगढ़ में। तो आप मन ल बता देव, काबर कि जो ठेठ गाँव डाहन के ओमन तो जान डरथे कि ओगरा काला कथे, पझरा काला कथे, लेकिन जो शहर से लगे हुए एरिया में रहिथे छत्तीसगढ़िया मन ह, ओमन नहीं जाने ओगरा काला कथे, पझरा काला कथे। तो ये कथे ओगरा पझरा। तो ये वहीं से आम के जड़ के नीचे से यह निकलथे, इस प्रकार से यह निकलथे, और वहाँ से ये धारा आगे बढ़ते हुए एक नदी के रूप ले लेथे, आमनेर नदी के रूप ले लेथे। चूँकि ये आम के जड़ के नीचे से निकले हे, तेकर सेती ये नदिया के नाम आमनेर रख दिस, आमनेर नदी। तो संगवारी हो, ये आमनेर नदी फिर आगे बढ़थे और लछना के डोंगरी जंगल से निकलते हुए, दल्ली खोल होते हुए, यह लछना सिवनी गांव हे, ओकर एक डैम बनाए हे। अभी भी ये नदी तो बहुत सालों, सदियों से हे, पर इही नदी में एक ठो डैम बनइस, प्रधानपाट डैम, प्रधानपाट बैराज करके बनइस। और वहाँ से कुछ ये पानी रोके के प्रयास करिस, लेकिन चूँकि ये ह थोड़ा अइहे से आथे, यह मतलब थोड़ा फोर्स के साथ आथे, काबर कि यह जंगल से ऊपर तरफ से आथे, तो फोर्स के साथ आथे पानी ह। अउ जेकर प्रधानपाट बैराज बना हे ना, ओकर दोनों तरफ से डोंगरी हे, जंगल हे, पर्वत हे, और ओकर उही में जोड़ के, दोनों दो पहाड़ ले जोड़ के बैराज बनिस, डैम बनिस, मतलब गेट बनिस। लेकिन ये बारिश के दिन में ये बहुत फोर्स के साथ आथे पानी ह, काबर कि जंगल से उतरथे पानी ह, तो फोर्स के साथ आइस ना, तो वो डैम ल भी तोड़ दिस। तो वहाँ पर जो डैम बनिस ना, बैराज, उमर पानी नहीं भर पाथे, काबर कि डैम टूट गए, तो पानी भराव नहीं हो, जिससे अन्य बांध में देखथन कि पानी लबालब भरे रहिथे। लेकिन यहाँ पर भी प्रयास करिस, लेकिन ये पानी रोक नहीं पाइस ओ डैम ह। और आज के तारीख में फिलहाल तो डैम टूट गए, बाद में सरकार की योजना अच्छा से रही तो बन जी, वो बाद के बात है। फिर वहाँ से वो आगे बढ़थे ह, ये नदी तो पहली के, लेकिन डैम तो अभी अभी बने हे। तो फिर आगे निकलथे, ये सिवनी गांव, टिंगामाली गांव से होते आगे बढ़थे और ये चांदगढ़ी से होते हुए पाड़ादाह में जाथे। और पाड़ादाह में ये थोड़ा से गहरा हो जाथे ये नदिया ह। एकर सेती वो गांव के, शायद यही कारण से वो गांव के नाम पाड़ादाह पड़िस। पाड़ा तो हो सकथे कि वहाँ कोई कुम्हार रहिस होही कोई जमाना में, तो कुम्हार मन ह एकर जो दाह मतलब दहरा, हमर छत्तीसगढ़ में कोई के जगह नदी जब गहरा हो जाथे ना, जेकर पानी भरे रहिथे, ओला दहरा बोलथे। तो हो सकथे वो अगर पांड़े मन कभी कुम्हार काम करत रहिस होही, कभी बर्तन बनाए बर बसे रहिस होही, ओकर अपन खपरा बनाए बर बसे रहिस होही ओकर, तो ओकर काबर के दहरा म पानी भरे रहिथे, तो पानी सुविधा के लिए ओमन ह ओकर रुके रहिस होही, अपन बस गे रहिस होही। तो बस गे रहिस होही, तो धीरे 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 ओकर बस्ती बनत गिस होही, ऐसे हो सकथे। तो वही पाड़े मन ला जोड़ के, ओकर नाम ला जोड़ के, चूंकि दहरा रहिस ओकर गहरा पड़थे वो गांव के आसपास में, तो पाड़ादाह कर दिस होही, ऐसे भी हो सकथे। तो तो फिर ये नदी आगे बढ़थे, फिर ये खैरागढ़ में जाथे ये नदिया ह। और खैरागढ़ में जब जाथे ना, तो नदी के आकार थोड़ा से अउ बड़े हो जाए रहिथे, काबर कि अलग-अलग नाला से मिलते हुए आगे बढ़थे। और खैरागढ़ में ही संगवारी हो, दू ठन अउ नदिया मिलथे, एक मुस्का नदी और पिपरिया नदी। तो ये आमनेर नदी के सहायक नदी के रूप में मुस्का नदी और पिपरिया नदी ह काम करथे, ओकर मिलथे, ओकर तीनों नदी मिलथे तो त्रिवेणी संगम घलोक बन जथे। ये नदी ह ऊपर डहान से, जंगल डहान से, डोंगरी डहान से, वो ह फोर्स साथ आथे, शक्तिशाली के रूप में आथे पानी, काबर के ढलान से, पहाड़ से आथे, बहुत तेजी से उतरथे। यही कारण है कि आए दिन जब खैरागढ़ में ज़्यादा बारिश होथे तो खैरागढ़ ला डुबई देथे। इतवारी बाजार आसपास के एरिया में पूरा जलमग्न हो जाथे, आसपास बहुत ज़्यादा पानी आ जाथे, बहुत सारा मकान भी डूब जाथे। फिर ये नदी ह आगे चल करके बफरा मड़ौदा होते हुए आगे निकलथे और ये सिल्ली होते हुए सगनी गांव में शिवनाथ नदी मिलथे। मतलब ये आमनेर नदी ह शिवनाथ नदी के मुख्य सहायक नदी के रूप में अपन बोल सकथन। और ये सगनी गांव जो है ये दुर्ग जिला में आथे और जेकर मिलथे सगनी गांव में, ओला सगनी घाट भी बोलथे और ओकर हर साल मेला भी भराथे। हमर देश में इतिहास रहिथे, जेकर कोई नदी मन संगम होथे ना, ओकर ज़्यादातर मेला भी भराथे। तो इस प्रकार से दुर्ग जिला में प्रवेश कर लेथे। तो संगवारी हो, आप ल बता दें कि आमनेर नदी कहाँ से निकलिस और एकर मैं लंबाई भी बता देथों। एकर लंबाई लगभग 100 किलोमीटर होही, जहाँ से निकलथे, कटेमा गांव से निकलथे। कटेमा गांव में ही फूटथे नदिया ह। कटेमा गांव के जंगल से निकलथे, तो वो कटेमा गांव से लेते हुए ये लछना पंचायत होते हुए आगे बढ़थे। वो खैरागढ़ छुईखदान गंडई जिला में आथे, मान के चलो कटेमा गांव ह। वहाँ से निकलथे वो दूरी ह, तो लगभग यदि देखा जाए तो सिल्ली से आगे जो सगनी आथे, वो गांव में जेकर शिवनाथ नदी मिलथे, ओकर के दूरी देखा जाए तो लगभग 100 किलोमीटर, 90 से 100 किलोमीटर है। मान सकथन कि अपन जो आमनेर नदी के लंबाई है, वो लगभग 90 से 100 किलोमीटर हवे। तो संगवारी हो, ये वहाँ से आथे तो यहाँ तक के बीच में बहुत किसान मन ला ये पानी पहुँचाथे और वो एरिया बर जीवनदायिनी नदी के रूप में बोल सकथन। खैरागढ़ के लिए गंगा नदी के भी समान है यह। तो संगवारी हो, ये है आमनेर नदी के बारे में आप लोग बताना चाहत रहे हों कि कैसे उद्गम होइस, कहाँ आथे, ओकर लंबाई कतना है, ये मैं बताना चाहत रहे हों, ताकि विद्यार्थी मन ला कुछ समझ आ जाए कि भी एकर लंबाई लगभग कतना हो सकथे। अभी आधिकारिक रूप से एकर पुष्टि नहीं होय कतना फिक्स किलोमीटर है, लेकिन मान के चलथन खैरागढ़ से कटेमा के दूरी यदि मान लो 30 किलोमीटर पड़ही, तो खैरागढ़ से यदि सिल्ली या सगनी गांव जहाँ पर नदी शिवनाथ नदी से मिलथे, वहाँ पर लेथन अपन 60 से 70 किलोमीटर, तो देखा जाए तो 90-100 किलोमीटर के आसपास के का लंबाई होथे। तो संगवारी हो, ये आमनेर नदी के कुछ जानकारी मैं आपसे शेयर करना चाहत रहे हों, तो आप ला बता दे हों। ठीक है संगवारी हो, धन्यवाद संगवारी हो।